अस्सलाम वालेकुम। तव्हां सभिनी दोस्तनि खे ईद मुबारक हुजे। जन जन जा नंबर असां वटि कोन्हनि के उन सभिनी खे ईद मुबारक हुजे। इहे असांजा फैन आहिनि जेके जिते मिलिया आहिनि ईद नमाज़ पढ़ी हुन खां पोइ हिकु वापारी हुयो, उहो वञे पियो पंहिंजो सामान कयो पुठ ते। हुनजो ॾिठो हुते त हिकु हमरा वेठो आहे जंहिंखे ॾाढी उञ लॻी आहे। त हुन चयो मूंखे पाणी पीआर। हिन वञी हुनखे पाणी पीआरियो। वरी जो अॻिते हलण लॻो वापारी, त वापारी खे चयो हुन हमरा, चई भला तूं वञी थो शहर ॾे मूंखे खयो हल, हिते त हिन ऋण पट मां त मरी वेंदुसि, ॻोठ ते खयो हल शहर ताणी। हुन चयो ठीकु आहे भला हली आहे। हो हुयो रहम दिल, खणी हुनखे उठ ते जो विहारी, उठ ते जो हुनखे जो विहारी। हुन छा कयो, उठ खे खणी पटी खणी हेॾो वापारी पिटी थो वियो हुनजे पोयां, पर हो बीहे ई कोन पियो। हुनखे चयां हिकिड़ी मुंहिंजी ॻाल्हि ॿुध, तूं भली उठ खाए वञ, पर हिकिड़ी मुंहिंजी ॻाल्हि रुॻी ॿुध। हुन चयो छा आहे, कि मां तोसां चङाई कई, तोखे मां पाणी पीआरियो, तूं मरी पियो ओॾी महिल जो, हाणे तूं उठ, उठ ते चढ़ी वई, उठ मुंहिंजो कांए थो वञी, इहो सुठो कमु आहे। हीअ ॻाल्हि ईअं, मां आहियां धाड़ियल, मां इहो माना हिकिड़ो फंधु कयो हुयो, मां धोखो ॾेई माण्हू खां फुरींदो आहियां। चयल ठीकु आहे, तूं फुरियो आहे त सही आहे, तूं उठ मुंहिंजो भली काहे वञ, पर हिकिड़ी मुंहिंजी ॻाल्हि यादि रखजांइ, इहो शहर ॾे वञी त कंहिंखे इहो न ॿुधाइजांइ त मां धोखे सां उठ काहे फुरे आयो आहियां। की छाकाणि चई पंहिंजी माण्हू मूंखे सम्झंदा, इन जे करे की बेवकूफ़ीअ करे न। जे अगरि तूं ईअं चवंदे मां धोखो ॾेई ऐं उठ खाए आयो आहियां न, त इंसान जो इंसान खां इतबार कजी वेंदो। अगरि केर बि कंहिं इंसान खे फसण ते ॾिसंदो न, चवंदो थी सघे हुन धाड़ियल वांगुरु रही फंद थो करे, मूंखे फुरींदो लुटींदो, हुन इंसान खे उते ई फिटी करे माण्हू हलिया वेंदा। इन जे करे इहा ॻाल्हि न कजांइ भई उठ तूं वरी काहे वञ। त दोस्तो अॼुकल्ह तव्हां ॾिसो था त हर माण्हू ईअं पियो थो करे, सभु को फंद करे धोखो पियो थो ॾे। इन जे करे त इंसान जे मथां इतबार ई नथो करे। त सभिनि दोस्तनि जी महिरबानी, इहे असांजा फैन आहिनि, ईद जी नमाज़ पढ़ीसीं। जिन दोस्तनि जा असां वटि नंबर कोन्हनि के उन सभिनि खे ईद मुबारक हुजे। लख कुर्ब तव्हां दोस्तनि जा। अस्सलाम वालेकुम।